निहारत रहेला ई ना कि भौजी के एगो चोली किन के दे दी। ए रोज रोज भैया नया नया चोली लिया के देते बड़न तो हम काहे लियाई? मार दोगला के सब मौगा ये गेल बाटे। आ भौजी तू बात बात में किसी याद रहता रू तारा चोलिए नु चाहिए लिया के देम लेकिन एगो हमर शर्त बा। का शर्त बा? कुछ ना बस पियावे के पड़ी। कथि पियावे के पड़ी? दूध। अच्छा दूध चला पिया बताई। भौजी तू का हमार कितना ख्याल रखेलू घर के दूध ला जाला त अपन दूध पिया के हमरा के खुश कर देलू। जब इतना खाते पीते बाड़ा तब तो पहलवान नहीं खे बनता रा। अब बात भौजी पहलवान तो ना होला पहलवान होला। आई उहे पहलवान चाहे पहलवान होला ना। हाँ। एकनी तन चीनी देबू। काहे चाची रउआ घरे खीर बनी का? अरे ना ना उ चंदनवा के घर से भथुआ आ रख आ तारा घर से चीनी दोनों मिला के भथुआ पाक बनावे के बाटे। ए सुबेर होला ना तले दुआर पे मुर्गा खानी कुकुरु कु करे लागेलू काला नु सरफ मांग के ले करहु। अरे वो तो वार्ड साहब सबे नहीं टंकी वाला पानी के सप्लाई दे दल रहलन यही से सोचनी कि कपरवा धोली काहे कि उतना सवेरे दुकान ना खुले रहेला। जाओ अंदरवा से चीनी लेके चाची के दे दतनी। अच्छा ई तहार लइका होवे का? बाक चाची कैसन बात करत तनी रउआ रउआ पता नहीं खे ई हमर छोट देवर बाड़न। अच्छा तो देवर हा तो देवर के इतना दुलार करेला हो? ना ये चाची देवरो हमरा के खूब मानेला एही सुका हमहू मानेली। हाँ तो ठीक है बा अभी लइका बा तो मानता सियान हो जाई बियाह हो जाई ओकरा बाद देखियो पूछबो ना कर। काहे ऐसन बात बोलत तारू चाची? अरे अपना लइका के फेरा में लागो अपना लइका के उ तो भूथरो रही तो अपने की ओर खींची आ दूसरा के जामन लगे का भरोसा। ठीक कहत तारू चाची। आ कहत नहीं चाची भतुआ पाक बनई ह त तनी सु हमरो के दे दिहा। ठीक बाटे। आ भौजी दूध लागल ओड़ा गइल तो हम का करी? अपन दूध पिया दा। ढेर लबर लबर बोला था। अरे दादा अरे भौजी अब के तक आजा लगवानी खानी प्यार करत तलवा आ तनिए समय अमरीश पुरी खानी दुश्मनाई करे लगलू। तो का करी तोड़ा के दूध पिया के पोस दी किसी आनो के सांप लेखा डोसे लगवा। अच्छा ई बुढ़िया हमरा घर में जहर के पुड़िया मिला के चलबो अभी ओकरा पतो होके बताओ तनी। ई बुढ़िया अपने आप के क्या समझतिया घर फोड़नी चाची अभी ओकर घर फोड़म तब ओका बुझाई। अरे ते कहाँ चल देले? रील बना जतनी रील। अरे तो इतना खर्चा कैला कि कौन काम बा? कहले रहती त निकेशवा के घर से ना मांगले थी। रे बुढ़िया रील माने वीडियो को नाटा चाव ना हो कि मांग के धो देबू। जो वीडियो बनावे के जे तुम नाच चूत। का हो विनोद बहू लड़का के छठियार करैलू हो मछली भात खियलू हो रसगुल्ला तो छोड़ एगो चॉकलेटो के ना पूछलू हो हमरा के। हाँ तो चाची जी रउआ तो अपन घर बोझ करवैनी पूरा गांव समाज के पूछनी कहाँ से लोग के बुलैनी बगले में हमार घर रहे हमरा के पूछनी। ए भेजले ना रही अपना लड़का के तो पता चलल कि अपना बहन के लेके छपरा साउंड बजवावे गइल बारे। ए चाची उ अल्ट्रासाउंड होखली अल्ट्रासाउंड। ए आटा साउंड होके चाहे चाउर साउंड होके ये सब तोहनी के नु जानता रुस। ए चाची जी आज दरिया ना बनवैनी है का बहुत बड़का बड़का हो गेल है। ये दूर हम तो जाते रहनी है पार्ले जी के कंपनी में साफ करवावे के। ए चाची पार्लर पार्लर ओ उहे जात रहनी है तो देखनी कि तोरे खेतवा में 4-4 गो बकरी चढ़त रहली है तो कहनी है कि बता दी कनियावा से केकर बकरी वाला है चाची जी? पूरी पटीदार सन के। अच्छा जाई दिए 2-3 गो खाई लेते त का हो जते पटीदारी के नु बकरी है। हां हां ढेर धनवान होइए गइल बड़ू आज तारा खेत में छोड़ला सन बिहान भेला तारा घरवा में गाय भैंस लगे सब बांधे। ठीक कह तारी चाची जी आज ओकनी से उंगली पकड़ लखा कल हाथ पकड़ सकैता कह त मार के कपार फाड़ दी सब। देखो कनिया हम ये सब विवाद में ना रहनी लेकिन तहार पटीदार हो से तू ही नु जानत हो कि निमन बाऊ अब आखिर तू तो समझते बारू लात के खनिहार बात से ना माने। ना ना एकनी के बहुत चर्बी चढ़िए गेल बा आज हम सबनी के मार के